पण क्या बात भक्ति में केस भागतो, भारत 13 कोटी गोर भाईन। जो हम आज एक जागा में छा, पहिला जमाने में सती सहगमन पद्धति करी होती। सती सहगमन पद्धति को तो हमारा, जो पति मरगो तो हमारा सोबत हमारा सती मरतो तो। कतो पति सती सोबत हमारी होती, कतो पति सती, सती सहगमन होती, तो आपण जो पहिला जमाने में ती हमारा जो अब छेनी भुआ जाती, ठीक छे। हनुन आपण जो समाज में एक भीमा शक्ति थी, जो पति जो तीर्थ राजा ये जावच, जना कामारू अग्नि प्रवेश कोनी भावे, अग्नि प्रवेश होता, वर बगे आपण जो, आपण भाई और से दुबेच, यो अब ये चालू। अब जो वर बंजारा, वर भाई काई केस कतो, एसे आम गोरा समाज सती जो भीमा सती देवस्थान छे, ई सती सहगमन पद्धति का हुई? वर बगे our by कच, जय सेवा, ज्योति बाई, जय सेवा, जय सेवा, जय सेवा, जय सेवा। बाई, ई सती सहगमन पद्धति कु हुई बाई, जो भीमा सती का अग्नि प्रवेश हुई? भीमा सती जकोण बापू। हाँ। आज वो आपण गोर भाई होटो लदेणी लादते ते कस। हाँ। लदेणी लादे जना जकोण, वो जकोण जातू जातू जकोण वो ते ठाणो भांद लिदे एक झाड़ी मा। हाँ। झाड़ी मा ठाणो भांद लिदे ना कच, तीता रात जकोण होटो ढोर अनुर लार खाड़ू अनुरी गावड़ी बेसी। अना जकोण बापू जकोण ढोरुम डगरगो तीता रात। हाँ। तीता रात ढोरुम डगरगो जना कच, वन एक तीतर मळो झाड़ी मा। हाँ, तीतर, हाँ। तीतर मळो जको वो तीतर हमार देव करताणी मालम छेनी, हाँ, राजेन। हाँ। मालम छेनी जना जकोण म ढोरुम गोचू है केताणी वो तीतर मारताणी भुंजन भांद लिदो बाटी मा। हाँ, हाँ, हाँ। ये राजू बापू। हाँ। तीतर भुंजन भांद लिदो बाटी मा जना। हाँ। ये बाटी न अब कस्यां खाऊं? हाँ। सांझ दारू सिंधी तो आपण पेलाम पीते ते होटो। हाँ, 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 आपण गोर भाई। हाँ। जना कती को दारू भट्टी चढ़ा मेले जना क सांझेर करताणी एक कप दारू पीन या बोटी खाऊं करनो तीतरेन भांद लिदो। हाँ। भांद लिदो जना कच सांझ जकोण बापी भी वज भट्टीन आयो। हाँ। ये बेटा भी वज भट्टीन गो। हाँ। ढोर लगा लेताणीन। हाँ। अन एक गिलास जना गिलास से पानेरो दोपा कर लेताणीन, हाँ। दारू घाल लेन। हाँ। अन बेटो वेरो। हाँ। अतरा मा बाप आयो। हाँ। तीता राजेर बाप। हाँ। आताणी कचन मार बेटा कसेन आज ता मेलो छ है करन केतो। हाँ। दोपा मा दारू घाल मेलो कचन बाटी छोड़ो। हाँ। काई छ राजा वो बाटी मा को कस। हाँ। बा मन तीतर मळो तो जना म भुंजन भान लाई चू करन को कस। हाँ। अरे पापी, हाँ। ये तीतर आपण नहीं खाणो। हाँ। आपणो देव हावी। हाँ। अब तू कसे को काम करना को बेटा तू। हाँ। आपण नहीं खाणो ये नहीं केताणी बाप कच वत्ता आत्मा मा शांति समाधान कर लेन। हाँ। भोगो। हाँ। भगवान मार बेटा मार दिनोज बापू। हाँ। तारे मा सत्र था। हाँ। तू भूंजी मोर वेन वड़ जाणो। क्या बात है, तालियां, तालियां। अच्छा बात है, अच्छा बात है। तू भूंजी मोर वेन वड़ जाणो करन को जना, हाँ। पेटे मारो सेज काड़न मेल मेलो जको तीतर भूंजी मोर वेन वड़गो। वाह, क्या, हाँ, हाँ, हाँ। मोर वेन वड़गो जना, हाँ। ई राजा काई कीदो? हाँ। मराप काई सत्या छ? हाँ। हम ये नहीं खाणो कच, म ये तीतरेन मारलेन डगरी आई चू। म मारा पेन मुंडो क्यों दकाड़ू? हई केताणीन ढोर से घाल दे दोडी मन। जाताणीन वर गोंडी नाम भीमी। हाँ। ए भीमी चूलो काई कीदी ची को कस। हाँ। आता मन मार सासू चिलाटीर भाजी तोड़ेंगी ती। हाँ। भाजी रांधन अब रागीर मुद्दा घोटू चू गप रखी कस। हाँ। बापेन एक देख्या तो नी होता दारूर भट्टी धाई तीतरेन। हाँ। ओरे पेटे मा आई भरती धक धक लागरो। हाँ। काई करूं करूं, काई करूं कु मारा पेन आज काई कु। हाँ। हाय करन को जकोण आपण लदेणी मा लारत जना कज्जा होतच बिया नातरा करा कटारी नाळ घालेन जा मेले। हाँ। म क्यों करन मरू? हाँ। म मरेर मत उल घाले तो पापी वे जाऊंचू। हाँ। वावड़ी में पड़े तो ही पापी वे जाऊंचू। हाँ। मरा पेर सत्या मार धाई छका यही केताणीन पड़ो जको कटारी पेटे में घाल लेताणी सोगो पेट चीर ले। ओ, आत्महत्या कर ले। आत्महत्या कर ले सोगो, हाँ, ढोरू मा। हाँ। जना आई ओर, हाँ, याड़ी। हाँ। ओर गोंडिन की, काई है कतरी उणार काई कर री छी भीमी चूलावा कोंती काई राजेन वटाड़ जलागनी के। हाँ। चूला कर री चू गपरी याड़ी क वटाड़ू चू करन के कस। हाँ। वेगो 8-9 घंटा वेगो वटाड़ जला की तो लोई आत्महत्या कर ली तो वन कीड़ी चुटकी बना। हाँ। जना होटा कज्जावत ढोरू मा। एक जांबू तोड़ावे, घुलर तोड़ावे, आंबा तोड़ावे। हाँ। उ कीड़ीन देख लेताणी याड़ी तार बेटा जकोण झाड़ींग गो तो केर खेते माती जकोण तल्ली झड़कार लायच को। हाँ। तल्ली खातो सूतो वेरोच। हाँ। हाई करन की कस। हाँ। अना उ कीड़ी करन समझी कोंती मुंडे थाई उ जामेली जना वन तल्ली समझ गीस। हाँ, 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 हाँ। अना घंटना वेगो अब काई करनो केताणी नु होटो पर याड़ीज गी। हाँ। बेटा नहीं वंटान दीटी तो बेटा मरण सुतो वेरो। हा। तू काई पापणी छी, दीटी कोनी काई, मार बेटा मरण सुतो वेरो छ, कताणी की जना। हा। वो 7 मिनार आसाती वेती याडी भीमी। 7 मिनार आसाती वेती जना। काई की कच, भगवान पापी तू मारे पेटे वा पिंड देना कन। तू रामे घर चालो, म येन केर नामेरो हो जाऊं। या बेटान केरो बेटा करन कूं म। हाई करन केन भरतीन धुक्का लागे लागो याडीन। धुक्का लागे लागो जना रोती गी पार पाड़लाई ओर हेणाना सवार लेताणीन रोरी जना। वोन कोई भी एक वेत जाग देवाळो दिकू छेई वो देशेमा। लदेणी लादन जामले, दुसरेर खेते कुण देना कच। हा। समाधी। ई रोरी जना जकोण करियामा देवी केन वत। वो गामेमा जकोण करियामा देवी केना, ऊ याडी येर आत्मामा मनक्या वेताणी कसेन रोरी छी याडी। अतो याडी हम जकोण है गोर भाई हाव। है मार धणी जकोण है करलेन सोगोच मार ससरो दीटो ना। अतो तन काई चाव? अतो मन काई चायनी याडी, मार धणीन बाळेन दसी जाग चाव। मार धणीन समाधी करेन की कच। अतो कोई दिने काई तोन जाग? तो कोई दिने कोनती याडी, होटो पाळलेन जारी छूं की कच। मेल तार समाधीन अत। तार धणीर येन मेल अत। ये गामेमा 12 वर्षेरो बंजी छ। ये बंजीन जाताणी म एक वात पूछूं, तू माने छी काई की कच। मानू छूं याडी, काई के छी जेन मानू छूं। वो 12 वर्षेर बंजीन म बेटा दूं छूं बापू तोन, मन मार धणीर समाधीन जागा द। हाई करन केना का, हाई करन केदेनी करियामा देवी अत केना कन बापा वो गुड़ियार मन समझन भरागी वत। अतो ई कीजियो तो जान केना वत। बापू तू 12 वर्षेर बंजी छी। तोन म बेटा दूं छूं। मार धणीन समाधी करेन जागा द करन पूछी कच। अना वो गौड़िया मदल गिना हूँ को कोनी, याडी देवी जान भरागी जे पे दूं छूं करन को। होटो फरन आई हजी याडी भीमी, मार धणीन जाग दूं छूं करन को जना। अब काई करन को? ना होटो आन भड़गी हजी करियामा देवी। इरा की तार आत्मामा सत्या छ, तार बेटान तू तार धणी क्यों कटारी घालो दे, ज्यों कटारी घालो ने बेटान बाहर काढनो तू। ये बेटान बाहर काढी छी को तो बेटा दूं छूं की आई छी नी। वो तार अग्निमा ई वेगो तो बेटा क्यों देची? वो जीवतेन बाहर काढ। हई की ना वेगी याडी, हई केताणी कचन याडी, वो धणी कुणस कटारी घाला दे। वो कटारी घालम बेटा बाहर काढताणी ने हेंडा हेट सवारी आई। एंडिगरी तळायमा। तळाय भाटा हेट सवार देताणीन, भानले छाटियाती पेटन डगरी आई। जना याडीमा भरागी ऊ करियामा देवी। तार धाई सत्या छ कतो बदल वळख मिली ती नी ऊ। जना सेन घाल लीदी, सेन समाधीन से गोळा कर लीदी, जाग देना की। ओर धणीर से सेवा कर देताणी से ओर आत्मान शांति कर देन, सासू ससरेन सेन टांगेम पड़ देन। अतो काई करू याडी की ना करियामा देवी की कच तू काई करेर बणेनी। तार दुःखन सालो करनू कतो ये अग्निन जको धोक देताणीन चढन हुबरेन तो काई तमार जातेमा तू काई दुःख लाग जीव रो लाग रंग की कच। जना ऊ देवी जकोण आपण समाजेमा गोरूमा क्यों आपण वळा माचा, आपण दुःखा काई लाग दे, ऊ दुःखा से ढावलो करलेन रोती रोती वो याडीर जीभ बळी जेताणी ढावलो करन आज अग्निमा बळन सेनी भी समाधान देन आपण गोरून वलम लेताणीन आज ऊ याडी ताताणीन बेटीच कतोन ओर गुणा घणो मोटो छ बापू। म 12 वर्षेर, जय सेवालाल। म 12 वर्षेर वेती जेना, मार मामा नाना बला लेगे ते मन। मार मामा नाना बला लेगे ते वंदाड़ा मन जकोण अनु घरेमा वडान छोरियो वेती। वडान छोरियो वेती तो याडी जकोण अनु याडी लीदी कोनी। अना मन आताणीन म वावड़ी कन अंगोळी करलेन हुबी वेरी ती, मार लट्टा झलन बला लेगी। एक अज्जी वेताणीन कुण वेती को। वो अज्जी आताणीन मन तू चाणो करताणीन पकड़ी मार लट्टा। जना मा वो याडी पड़ाताणीन एक निमिष आतरीज मालम बापू मन। वो याडी पड़ा नाके जेर पच म कच्चू करन मन मालम छेनी। वंदाड़ेती मन एक याडी आई करन मालम भी वंदाड़ा मार याडी मन अरा घंटा काढ़ी कोनी घरेमा। मन 12 वर्ष वळा नाकी। मार बेटीन देवा वच करन कता कोई लेनी। हई केताणीन वळा नाकी बापू मन। मन वळा नाकी जेर पच मार माँ बाप कोनी। मन असो हिमसी दीनी जना। मार धणीन नूर नूर कोटी नमस्कार। मार धणीन घणो हिमसी देमली छूं। घणो कष्टा घाल मेली छूं बापू होटो। मार धणी खादोज कोण, मार धणी कमायज कोण, मलकत छेनी। असो देश हिंडे छा हम। असो देश हिंडन, ई याडी हजी पुना, ई देवी मत केन छोड़ दीनी ती म। मार धणी काई कीदो, हम कमान खायवाळुन देव कसेन चाये। मत देवेर भारा हमुन पाड़ेर वेनी के बापून, हम खानान गे, जोगान गे, ई मलक सजी फरन आई ताणीन, वो याडीर ज्ञाना मत केन म मलक छोड़ दीनी। अतो भी मन याडी छोड़ कोनी। म त याडी तार भाराम पाडू नी करन केतोई मन याडी छोडी कोनी। जेर पछ एक न एक दाड़ मार घरेमा काई तृप्ति करिया तो याडी हमुन छोड दिये के बापून। अतेती हम दोई जणा जातानी याडी तोन काई चाये? उसो याडी दूचू। असो तोन तृप्तिर पूजा कराऊचू। मार गेलो छोड याडी करन पूछी बा म। मार गेलो छोडी कोनी याडी। मार गेलो छोडी कोनी। काई बेडबेटाम रेची क, काई मलके पर रेची के नाकी। मार धणी जना जकोण मन तू काई तोय मांग याडी, मार गोंडी चाव मन। मन कष्टा कतराई तोय दिनी ची तू, तार कष्टान सजी तेली बागो छू। लपण मार गोंडीन मलक मत छोडा याडी, म गरीब छू। म भारी गरीबेर जीव हा मारो, म इससे राबो छू याडी। तू बेसू छू करन कस, आई तो तोन नस्ताना देन मन आस्ती छेनी करन को बापू मार धणी। 1 एकरी जमी दिने तेत मार सास सर। अना म भी मार देवीन बेडी, तू 1 एकरी बेच जास तो म कत कमान खाव याडी केताणी। म एक वर्ष है देवीन बेडी जको बा मार देवी आज 10 एकरी आस्ती, थोरन वर्ष यात्रा मा दूसरा आदमी तोन जागा दाचा याडी करन आये। आये जना, वो जागान लेले बापून, आज हमार नंगरेर डाव साण, अनुर सेर बेटी वे मन, आज नंगरे मा कतराई कष्टा कीदी व्यो, अतोई मा आज अनुर हाते टांगे मारा बेटी वेन, वो याडीर सेवा करले बापून, अत्तान बेटी वेरी छू, मन उ याडी, आज मन अत्ता ताणी लाईस नी, मार दैवाउन, मार आचे बल्लान, मार कुण छदे जेनसेन गोळा करलेन, वो मन आचे ती रकाडलेन दगर की तो धेरबा मार सज्जी नंगरेन, ओर चौकी रेद। मार नंगरेर लोकुन, उ बला लेणो करन, उ याडीन, नूर नूर कोटी बेल्डेरी छू बा म। वाह, वाह, घणी आची याडी। तो जो आज संदेश दी छी, आपण समाजेन, तार जो आत्म साक्षात तुला मन मारा की पाणी आवेच, तू जो स्टोरी की जको, घण खुशी छे याडी। जो मनक्या कने भक्ति रच, ओर का हमारा आत्मा भगवान रच करके तू साक्षी छी। जय सेवा, thank you. जय सेवा। जय सेवा, thank you. जय सेवा, thank you. जय सेवा, जय सेवा। बोलो भीमा शक्ति की जय। बोलो भीमा शक्ति की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो जगदम्बा की जय। बोलो जगदम्बा की जय। जय सेवा, thank you भैया। जय सेवा।